अब काले जौन गाना रिलीज होता ओकरो पर संदेह बा। रीजन ई बा कि बहुत ज्यादा हमारा गाना पर स्ट्राइक लागता और केकरा तरफ से लागता, काहे लागता, कैसे लागता, अभी हम नाम ना ले। अब हम बताए ऐसा अगर ज्यादा प्रॉब्लम हुई तो हम बढ़िया से वो सबके बताए, लेकिन ठीक बा कौनो बात ना। अब वो सबके प्यार देवे के बा और देखा तनी ये कल का होता। अगर गाना बंद भइल तो वो लोग जान जब कि केकर काम हो, ये वो लोग जाना था नहीं, करीब करीब कुछ लोग तो जानते बा। तब सब लोगों की इंसाफ करे के बा कि अभी भोजपुरी समाज के साथ गलत होता। कहीं ना कहीं अगर भोजपुरी समाज बेहतरीन करे के कोशिश केहू करे या ओकरा के डिस्टर्ब करे के कोशिश केहू कंपनी के माध्यम से होखे या केहू इंसान के माध्यम से होखे तो कहीं ना कहीं अपन भोजपुरी समाज डिस्टर्ब होता, अपन भाषा डिस्टर्ब होता। ठीक बा कौनो बात ना। कल एगो गाना भी रिलीज होता, पारो बहुत बेहतरीन गाना बा, कमाल के शूट भइल बा।